बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यदिना मुहम्मदिन सलातन तुनज्जीना बिहा मिन जमीइल अहवालि वल आफाति व तक़दीलना बिहा जमीअल हाजाति व तुतहिरुना बिहा मिन जमीइल सय्यिआति व तरफ़ऊना बिहा इंदक अलद दरजात व तुबल्लिगुना बिहा अक़सल गयात मिन जमीइल खैराति फ़ी हयाति व बअदल ममाति इन्नका मुजीबुद दावात व राफ़िउद दरजात व यकाज़ियल हाजात व यकाफ़ियल मुहिम्मात व यदाफ़िअल बलिय्यात व यहल्लल मुश्किलात आग़िस्नी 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 या इलाही इन्नका अला कुल्लि शैइन क़दीर। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन नबिय्यि उम्मिय्यि व आलिहि व बारिक व सल्लिम। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन सलातन तुनज्जीना बिहा मिन जमीइल अहवालि वल आफाति व तक़दीलना बिहा जमीअल हाजाति व तुतहिरुना बिहा मिन जमीइल सय्यिआति व तरफ़ऊना बिहा इंदक अलद दरजात व तुबल्लिगुना बिहा अक़सल गयात मिन जमीइल खैराति फ़ी हयाति व बअदल ममाति इन्नका मुजीबुद दावात व राफ़िउद दरजात व यकाज़ियल हाजात व यकाफ़ियल मुहिम्मात व यदाफ़िअल बलिय्यात व यहल्लल मुश्किलात आग़िस्नी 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 या इलाही इन्नका अला कुल्लि शैइन क़दीर। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन नबिय्यि उम्मिय्यि व आलिहि व बारिक व सल्लिम। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन सलातन तुनज्जीना बिहा मिन जमीइल अहवालि वल आफाति व तक़दीलना बिहा जमीअल हाजाति व तुतहिरुना बिहा मिन जमीइल सय्यिआति व तरफ़ऊना बिहा इंदक अलद दरजात व तुबल्लिगुना बिहा अक़सल गयात मिन जमीइल खैराति फ़ी हयाति व बअदल ममाति इन्नका मुजीबुद दावात व राफ़िउद दरजात व यकाज़ियल हाजात व यकाफ़ियल मुहिम्मात व यदाफ़िअल बलिय्यात व यहल्लल मुश्किलात आग़िस्नी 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 या इलाही इन्नका अला कुल्लि शैइन क़दीर। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन नबिय्यि उम्मिय्यि व आलिहि व बारिक व सल्लिम। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन सलातन तुनज्जीना बिहा मिन जमीइल अहवालि वल आफाति व तक़दीलना बिहा जमीअल हाजाति व तुतहिरुना बिहा मिन जमीइल सय्यिआति व तरफ़ऊना बिहा इंदक अलद दरजात व तुबल्लिगुना बिहा अक़सल गयात मिन जमीइल खैराति फ़ी हयाति व बअदल ममाति इन्नका मुजीबुद दावात व राफ़िउद दरजात व यकाज़ियल हाजात व यकाफ़ियल मुहिम्मात व यदाफ़िअल बलिय्यात व यहल्लल मुश्किलात आग़िस्नी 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 या इलाही इन्नका अला कुल्लि शैइन क़दीर। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन नबिय्यि उम्मिय्यि व आलिहि व बारिक व सल्लिम। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन सलातन तुनज्जीना बिहा मिन जमीइल अहवालि वल आफाति व तक़दीलना बिहा जमीअल हाजाति व तुतहिरुना बिहा मिन जमीइल सय्यिआति व तरफ़ऊना बिहा इंदक अलद दरजात व तुबल्लिगुना बिहा अक़सल गयात मिन जमीइल खैराति फ़ी हयाति व बअदल ममाति इन्नका मुजीबुद दावात व राफ़िउद दरजात व यकाज़ियल हाजात व यकाफ़ियल मुहिम्मात व यदाफ़िअल बलिय्यात व यहल्लल मुश्किलात आग़िस्नी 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 या इलाही इन्नका अला कुल्लि शैइन क़दीर। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन नबिय्यि उम्मिय्यि व आलिहि व बारिक व सल्लिम। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन सलातन तुनज्जीना बिहा मिन जमीइल अहवालि वल आफाति व तक़दीलना बिहा
جميع الحاجات وتطهرون بها من جميع السيئات وترفعون بها عندك على الدرجات وتبلغون بها أقصى الغايات من جميع الخيرات في حياتي وبعد الممات إنك مجيب الدعوات ورافع الدرجات ويا قاضي الحاجات ويا كافي المهمات ويا دافع البليات ويا حل المشكلات أغثني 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 يا إلهي إنك على كل شيء قدير. اللهم صل على سيدنا محمد النبي أمي وآله وبارك وسلم. بسم الله الرحمن الرحيم. اللهم صل على سيدنا محمد وعلى آل سيدنا محمد صلاة تنجينا بها من جميع الأحوال والآفات وتقضي لنا بها جميع الحاجات وتطهرون بها من جميع السيئات وترفعون بها عندك على الدرجات وتبلغون بها أقصى الغايات من جميع الخيرات في حياتي وبعد الممات إنك مجيب الدعوات ورافع الدرجات ويا قاضي الحاجات ويا كافي المهمات ويا دافع البليات ويا حل المشكلات أغثني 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 يا إلهي إنك على كل شيء قدير. اللهم صل على سيدنا محمد النبي أمي وآله وبارك وسلم. بسم الله الرحمن الرحيم. اللهم صل على سيدنا محمد وعلى آل سيدنا محمد صلاة تنجينا بها من جميع الأحوال والآفات وتقضي لنا بها جميع الحاجات وتطهرون بها من جميع السيئات وترفعون بها عندك على الدرجات وتبلغون بها أقصى الغايات من جميع الخيرات في حياتي وبعد الممات إنك مجيب الدعوات ورافع الدرجات ويا قاضي الحاجات ويا كافي المهمات ويا دافع البليات ويا حل المشكلات أغثني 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 يا إلهي إنك على كل شيء قدير. اللهم صل على سيدنا محمد النبي أمي وآله وبارك وسلم. بسم الله الرحمن الرحيم. اللهم صل على سيدنا محمد وعلى آل سيدنا محمد صلاة تنجينا بها من جميع الأحوال والآفات وتقضي لنا بها جميع الحاجات وتطهرون بها من جميع السيئات وترفعون بها عندك على الدرجات وتبلغون بها أقصى الغايات من جميع الخيرات في حياتي وبعد الممات إنك مجيب الدعوات ورافع الدرجات ويا قاضي الحاجات ويا كافي المهمات ويا دافع البليات ويا حل المشكلات أغثني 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 يا إلهي إنك على كل شيء قدير. اللهم صل على سيدنا محمد النبي أمي وآله وبارك وسلم. بسم الله الرحمن الرحيم. اللهم صل على سيدنا محمد وعلى آل سيدنا محمد صلاة تنجينا بها من جميع الأحوال والآفات وتقضي لنا بها جميع الحاجات وتطهرون بها من جميع السيئات وترفعون بها عندك على الدرجات وتبلغون بها أقصى الغايات من جميع الخيرات في حياتي وبعد الممات إنك مجيب الدعوات ورافع الدرجات ويا قاضي الحاجات ويا كافي المهمات ويا دافع البليات ويا حل المشكلات أغثني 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 يا إلهي إنك على كل شيء قدير. اللهم صل على سيدنا محمد النبي أمي وآله وبارك وسلم. بسم الله الرحمن الرحيم. اللهم صل على سيدنا محمد وعلى آل سيدنا محمد صلاة تنجينا بها من جميع الأحوال والآفات وتقضي لنا بها جميع الحاجات وتطهرون بها من جميع السيئات وترفعون بها عندك على الدرجات
वतुबल्लिगुना बिहा अक़सल गयात मिन जमील खैरात फ़ी हयाती व बअदल ममात इन्नका मुजीबुद्दावात व राफ़िउद्दरजात व यकाज़ियल हाजात व यकाफ़ियल मुहिम्मात व यदाफ़िअल बलिय्यात व यहल्लल मुश्किलात आग़िस्नी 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 या इलाही इन्नका अला कुल्लि शैइन क़दीर। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन नबिय्यि उम्मिय्यि व आलिहि व बारिक व सल्लिम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन सलातन तुनज्जीना बिहा मिन जमीइल अहवालि वल आफ़ाति व तक़दीलना बिहा जमीअल हाजाति व तुतहिरुना बिहा मिन जमीइल सय्यिआति व तरफ़उना बिहा इंदका अलद दरजात व तुबल्लिगुना बिहा अक़सल गयात मिन जमीइल खैरात फ़ी हयाती व बअदल ममात इन्नका मुजीबुद्दावात व राफ़िउद्दरजात व यकाज़ियल हाजात व यकाफ़ियल मुहिम्मात व यदाफ़िअल बलिय्यात व यहल्लल मुश्किलात आग़िस्नी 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 या इलाही इन्नका अला कुल्लि शैइन क़दीर। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन नबिय्यि उम्मिय्यि व आलिहि व बारिक व सल्लिम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन सलातन तुनज्जीना बिहा मिन जमीइल अहवालि वल आफ़ाति व तक़दीलना बिहा जमीअल हाजाति व तुतहिरुना बिहा मिन जमीइल सय्यिआति व तरफ़उना बिहा इंदका अलद दरजात व तुबल्लिगुना बिहा अक़सल गयात मिन जमीइल खैरात फ़ी हयाती व बअदल ममात इन्नका मुजीबुद्दावात व राफ़िउद्दरजात व यकाज़ियल हाजात व यकाफ़ियल मुहिम्मात व यदाफ़िअल बलिय्यात व यहल्लल मुश्किलात आग़िस्नी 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 या इलाही इन्नका अला कुल्लि शैइन क़दीर। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन नबिय्यि उम्मिय्यि व आलिहि व बारिक व सल्लिम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन सलातन तुनज्जीना बिहा मिन जमीइल अहवालि वल आफ़ाति व तक़दीलना बिहा जमीअल हाजाति व तुतहिरुना बिहा मिन जमीइल सय्यिआति व तरफ़उना बिहा इंदका अलद दरजात व तुबल्लिगुना बिहा अक़सल गयात मिन जमीइल खैरात फ़ी हयाती व बअदल ममात इन्नका मुजीबुद्दावात व राफ़िउद्दरजात व यकाज़ियल हाजात व यकाफ़ियल मुहिम्मात व यदाफ़िअल बलिय्यात व यहल्लल मुश्किलात आग़िस्नी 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 या इलाही इन्नका अला कुल्लि शैइन क़दीर। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन नबिय्यि उम्मिय्यि व आलिहि व बारिक व सल्लिम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन सलातन तुनज्जीना बिहा मिन जमीइल अहवालि वल आफ़ाति व तक़दीलना बिहा जमीअल हाजाति व तुतहिरुना बिहा मिन जमीइल सय्यिआति व तरफ़उना बिहा इंदका अलद दरजात व तुबल्लिगुना बिहा अक़सल गयात मिन जमीइल खैरात फ़ी हयाती व बअदल ममात इन्नका मुजीबुद्दावात व राफ़िउद्दरजात व यकाज़ियल हाजात व यकाफ़ियल मुहिम्मात व यदाफ़िअल बलिय्यात व यहल्लल मुश्किलात आग़िस्नी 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 या इलाही इन्नका अला कुल्लि शैइन क़दीर। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन नबिय्यि उम्मिय्यि व आलिहि व बारिक व सल्लिम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन सलातन तुनज्जीना बिहा मिन जमीइल अहवालि वल आफ़ाति व तक़दीलना बिहा जमीअल हाजाति व तुतहिरुना बिहा मिन जमीइल सय्यिआति व तरफ़उना बिहा इंदका अलद दरजात व तुबल्लिगुना बिहा अक़सल गयात मिन जमीइल खैरात फ़ी हयाती व बअदल ममात इन्नका मुजीबुद्दावात व राफ़िउद्दरजात व यकाज़ियल हाजात व यकाफ़ियल मुहिम्मात व
ويا دافع البليات ويا حل المشكلات أغثني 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 يا إلهي إنك على كل شيء قدير. اللهم صل على سيدنا محمد النبي أمي وعاله وبارك وسلم. بسم الله الرحمن الرحيم. اللهم صل على سيدنا محمد وعلى آل سيدنا محمد صلاة تنجينا بها من جميع الأحوال والآفات وتقضي لنا بها جميع الحاجات وتطهرنا بها من جميع السيئات وترفعنا بها عندك على الدرجات وتبلغنا بها أقصى الغايات من جميع الخيرات في حياتي وبعد الممات إنك مجيب الدعوات ورافع الدرجات ويا قاضي الحاجات ويا كافي المهمات ويا دافع البليات ويا حل المشكلات أغثني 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 يا إلهي إنك على كل شيء قدير. اللهم صل على سيدنا محمد النبي أمي وعاله وبارك وسلم. بسم الله الرحمن الرحيم. اللهم صل على سيدنا محمد وعلى آل سيدنا محمد صلاة تنجينا بها من جميع الأحوال والآفات وتقضي لنا بها جميع الحاجات وتطهرنا بها من جميع السيئات وترفعنا بها عندك على الدرجات وتبلغنا بها أقصى الغايات من جميع الخيرات في حياتي وبعد الممات إنك مجيب الدعوات ورافع الدرجات ويا قاضي الحاجات ويا كافي المهمات ويا دافع البليات ويا حل المشكلات أغثني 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 يا إلهي إنك على كل شيء قدير. اللهم صل على سيدنا محمد النبي أمي وعاله وبارك وسلم. بسم الله الرحمن الرحيم. اللهم صل على سيدنا محمد وعلى آل سيدنا محمد صلاة تنجينا بها من جميع الأحوال والآفات وتقضي لنا بها جميع الحاجات وتطهرنا بها من جميع السيئات وترفعنا بها عندك على الدرجات وتبلغنا بها أقصى الغايات من جميع الخيرات في حياتي وبعد الممات إنك مجيب الدعوات ورافع الدرجات ويا قاضي الحاجات ويا كافي المهمات ويا دافع البليات ويا حل المشكلات أغثني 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 يا إلهي إنك على كل شيء قدير. اللهم صل على سيدنا محمد النبي أمي وعاله وبارك وسلم. بسم الله الرحمن الرحيم. اللهم صل على سيدنا محمد وعلى آل سيدنا محمد صلاة تنجينا بها من جميع الأحوال والآفات وتقضي لنا بها جميع الحاجات وتطهرنا بها من جميع السيئات وترفعنا بها عندك على الدرجات وتبلغنا بها أقصى الغايات من جميع الخيرات في حياتي وبعد الممات إنك مجيب الدعوات ورافع الدرجات ويا قاضي الحاجات ويا كافي المهمات ويا دافع البليات ويا حل المشكلات أغثني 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 يا إلهي إنك على كل شيء قدير. اللهم صل على سيدنا محمد النبي أمي وعاله وبارك وسلم. بسم الله الرحمن الرحيم. اللهم صل على سيدنا محمد وعلى آل سيدنا محمد صلاة تنجينا بها من جميع الأحوال والآفات وتقضي لنا بها جميع الحاجات وتطهرنا بها من جميع السيئات وترفعنا بها عندك على الدرجات وتبلغنا بها أقصى الغايات من جميع الخيرات في حياتي وبعد الممات إنك مجيب الدعوات ورافع الدرجات ويا قاضي الحاجات ويا كافي المهمات ويا دافع البليات ويا حل المشكلات أغثني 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 يا إلهي إنك على كل شيء قدير.
अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन नबिय्यि उम्मी व आलिहि व बारिक व सल्लिम। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन सलातन तुनज्जीना बिहा मिन जमीइल अहवालि वल आफाति व तक़दीलना बिहा जमीअल हाजाति व तुतहिरुना बिहा मिन जमीइल सय्यिआति व तरफ़ऊना बिहा इंदक अलद दरजात व तुबल्लिगुना बिहा अक़सल गयात मिन जमीइल खैराति फ़ी हयाति व बअदल ममाति इन्नका मुजीबुद दावात व राफ़िउद दरजात व या काज़ियल हाजात व या काफ़ियल मुहिम्मात व या दाफ़िअल बलिय्यात व या हल्लल मुश्किलात आग़िस्नी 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 या इलाही इन्नका अला कुल्लि शैइन क़दीर। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन नबिय्यि उम्मी व आलिहि व बारिक व सल्लिम। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन सलातन तुनज्जीना बिहा मिन जमीइल अहवालि वल आफाति व तक़दीलना बिहा जमीअल हाजाति व तुतहिरुना बिहा मिन जमीइल सय्यिआति व तरफ़ऊना बिहा इंदक अलद दरजात व तुबल्लिगुना बिहा अक़सल गयात मिन जमीइल खैराति फ़ी हयाति व बअदल ममाति इन्नका मुजीबुद दावात व राफ़िउद दरजात व या काज़ियल हाजात व या काफ़ियल मुहिम्मात व या दाफ़िअल बलिय्यात व या हल्लल मुश्किलात आग़िस्नी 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 या इलाही इन्नका अला कुल्लि शैइन क़दीर। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन नबिय्यि उम्मी व आलिहि व बारिक व सल्लिम। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन सलातन तुनज्जीना बिहा मिन जमीइल अहवालि वल आफाति व तक़दीलना बिहा जमीअल हाजाति व तुतहिरुना बिहा मिन जमीइल सय्यिआति व तरफ़ऊना बिहा इंदक अलद दरजात व तुबल्लिगुना बिहा अक़सल गयात मिन जमीइल खैराति फ़ी हयाति व बअदल ममाति इन्नका मुजीबुद दावात व राफ़िउद दरजात व या काज़ियल हाजात व या काफ़ियल मुहिम्मात व या दाफ़िअल बलिय्यात व या हल्लल मुश्किलात आग़िस्नी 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 या इलाही इन्नका अला कुल्लि शैइन क़दीर। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन नबिय्यि उम्मी व आलिहि व बारिक व सल्लिम। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन सलातन तुनज्जीना बिहा मिन जमीइल अहवालि वल आफाति व तक़दीलना बिहा जमीअल हाजाति व तुतहिरुना बिहा मिन जमीइल सय्यिआति व तरफ़ऊना बिहा इंदक अलद दरजात व तुबल्लिगुना बिहा अक़सल गयात मिन जमीइल खैराति फ़ी हयाति व बअदल ममाति इन्नका मुजीबुद दावात व राफ़िउद दरजात व या काज़ियल हाजात व या काफ़ियल मुहिम्मात व या दाफ़िअल बलिय्यात व या हल्लल मुश्किलात आग़िस्नी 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 या इलाही इन्नका अला कुल्लि शैइन क़दीर। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन नबिय्यि उम्मी व आलिहि व बारिक व सल्लिम। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन सलातन तुनज्जीना बिहा मिन जमीइल अहवालि वल आफाति व तक़दीलना बिहा जमीअल हाजाति व तुतहिरुना बिहा मिन जमीइल सय्यिआति व तरफ़ऊना बिहा इंदक अलद दरजात व तुबल्लिगुना बिहा अक़सल गयात मिन जमीइल खैराति फ़ी हयाति व बअदल ममाति इन्नका मुजीबुद दावात व राफ़िउद दरजात व या काज़ियल हाजात व या काफ़ियल मुहिम्मात व या दाफ़िअल बलिय्यात व या हल्लल मुश्किलात आग़िस्नी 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 या इलाही इन्नका अला कुल्लि शैइन क़दीर। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन नबिय्यि उम्मी व आलिहि व बारिक व सल्लिम। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम।
अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यदिना मुहम्मदिन सलातन तुनज्जीना बिहा मिन जमीइल अहवालि वल आफाति व तक़दीलना बिहा जमीअल हाजाति व तुतहिरुना बिहा मिन जमीइल सय्यिआति व तरफ़ऊना बिहा इंदक अलद दरजात व तुबल्लिगुना बिहा अक़सल गयात मिन जमीइल खैराति फ़ी हयाति व बअदल ममाति इन्नका मुजीबुद दावात व राफ़िउद दरजात व यकाज़ियल हाजात व यकाफ़ियल मुहिम्मात व यदाफ़िअल बलिय्यात व यहल्लल मुश्किलात आग़िस्नी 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 या इलाही इन्नका अला कुल्लि शैइन क़दीर। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन नबिय्यि उम्मिय्यि व आलिहि व बारिक व सल्लिम। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन सलातन तुनज्जीना बिहा मिन जमीइल अहवालि वल आफाति व तक़दीलना बिहा जमीअल हाजाति व तुतहिरुना बिहा मिन जमीइल सय्यिआति व तरफ़ऊना बिहा इंदक अलद दरजात व तुबल्लिगुना बिहा अक़सल गयात मिन जमीइल खैराति फ़ी हयाति व बअदल ममाति इन्नका मुजीबुद दावात व राफ़िउद दरजात व यकाज़ियल हाजात व यकाफ़ियल मुहिम्मात व यदाफ़िअल बलिय्यात व यहल्लल मुश्किलात आग़िस्नी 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 या इलाही इन्नका अला कुल्लि शैइन क़दीर। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन नबिय्यि उम्मिय्यि व आलिहि व बारिक व सल्लिम। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन सलातन तुनज्जीना बिहा मिन जमीइल अहवालि वल आफाति व तक़दीलना बिहा जमीअल हाजाति व तुतहिरुना बिहा मिन जमीइल सय्यिआति व तरफ़ऊना बिहा इंदक अलद दरजात व तुबल्लिगुना बिहा अक़सल गयात मिन जमीइल खैराति फ़ी हयाति व बअदल ममाति इन्नका मुजीबुद दावात व राफ़िउद दरजात व यकाज़ियल हाजात व यकाफ़ियल मुहिम्मात व यदाफ़िअल बलिय्यात व यहल्लल मुश्किलात आग़िस्नी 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 या इलाही इन्नका अला कुल्लि शैइन क़दीर। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन नबिय्यि उम्मिय्यि व आलिहि व बारिक व सल्लिम। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन सलातन तुनज्जीना बिहा मिन जमीइल अहवालि वल आफाति व तक़दीलना बिहा जमीअल हाजाति व तुतहिरुना बिहा मिन जमीइल सय्यिआति व तरफ़ऊना बिहा इंदक अलद दरजात व तुबल्लिगुना बिहा अक़सल गयात मिन जमीइल खैराति फ़ी हयाति व बअदल ममाति इन्नका मुजीबुद दावात व राफ़िउद दरजात व यकाज़ियल हाजात व यकाफ़ियल मुहिम्मात व यदाफ़िअल बलिय्यात व यहल्लल मुश्किलात आग़िस्नी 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 या इलाही इन्नका अला कुल्लि शैइन क़दीर। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन नबिय्यि उम्मिय्यि व आलिहि व बारिक व सल्लिम। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन सलातन तुनज्जीना बिहा मिन जमीइल अहवालि वल आफाति व तक़दीलना बिहा जमीअल हाजाति व तुतहिरुना बिहा मिन जमीइल सय्यिआति व तरफ़ऊना बिहा इंदक अलद दरजात व तुबल्लिगुना बिहा अक़सल गयात मिन जमीइल खैराति फ़ी हयाति व बअदल ममाति इन्नका मुजीबुद दावात व राफ़िउद दरजात व यकाज़ियल हाजात व यकाफ़ियल मुहिम्मात व यदाफ़िअल बलिय्यात व यहल्लल मुश्किलात आग़िस्नी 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 या इलाही इन्नका अला कुल्लि शैइन क़दीर। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन नबिय्यि उम्मिय्यि व आलिहि व बारिक व सल्लिम। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन सलातन तुनज्जीना बिहा मिन जमीइल अहवालि वल आफाति व तक़दीलना बिहा
جميع الحاجات وتطهرون بها من جميع السيئات وترفعون بها عندك على الدرجات وتبلغون بها أقصى الغايات من جميع الخيرات في حياتي وبعد الممات إنك مجيب الدعوات ورافع الدرجات ويا قاضي الحاجات ويا كافي المهمات ويا دافع البليات ويا حل المشكلات أغثني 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 يا إلهي إنك على كل شيء قدير. اللهم صل على سيدنا محمد النبي أمي وعاله وبارك وسلم. بسم الله الرحمن الرحيم. اللهم صل على سيدنا محمد وعلى آل سيدنا محمد صلاة تنجينا بها من جميع الأحوال والآفات وتقضي لنا بها جميع الحاجات وتطهرون بها من جميع السيئات وترفعون بها عندك على الدرجات وتبلغون بها أقصى الغايات من جميع الخيرات في حياتي وبعد الممات إنك مجيب الدعوات ورافع الدرجات ويا قاضي الحاجات ويا كافي المهمات ويا دافع البليات ويا حل المشكلات أغثني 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 يا إلهي إنك على كل شيء قدير. اللهم صل على سيدنا محمد النبي أمي وعاله وبارك وسلم. بسم الله الرحمن الرحيم. اللهم صل على سيدنا محمد وعلى آل سيدنا محمد صلاة تنجينا بها من جميع الأحوال والآفات وتقضي لنا بها جميع الحاجات وتطهرون بها من جميع السيئات وترفعون بها عندك على الدرجات وتبلغون بها أقصى الغايات من جميع الخيرات في حياتي وبعد الممات إنك مجيب الدعوات ورافع الدرجات ويا قاضي الحاجات ويا كافي المهمات ويا دافع البليات ويا حل المشكلات أغثني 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 يا إلهي إنك على كل شيء قدير. اللهم صل على سيدنا محمد النبي أمي وعاله وبارك وسلم. بسم الله الرحمن الرحيم. اللهم صل على سيدنا محمد وعلى آل سيدنا محمد صلاة تنجينا بها من جميع الأحوال والآفات وتقضي لنا بها جميع الحاجات وتطهرون بها من جميع السيئات وترفعون بها عندك على الدرجات وتبلغون بها أقصى الغايات من جميع الخيرات في حياتي وبعد الممات إنك مجيب الدعوات ورافع الدرجات ويا قاضي الحاجات ويا كافي المهمات ويا دافع البليات ويا حل المشكلات أغثني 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 يا إلهي إنك على كل شيء قدير. اللهم صل على سيدنا محمد النبي أمي وعاله وبارك وسلم. بسم الله الرحمن الرحيم. اللهم صل على سيدنا محمد وعلى آل سيدنا محمد صلاة تنجينا بها من جميع الأحوال والآفات وتقضي لنا بها جميع الحاجات وتطهرون بها من جميع السيئات وترفعون بها عندك على الدرجات وتبلغون بها أقصى الغايات من جميع الخيرات في حياتي وبعد الممات إنك مجيب الدعوات ورافع الدرجات ويا قاضي الحاجات ويا كافي المهمات ويا دافع البليات ويا حل المشكلات أغثني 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 يا إلهي إنك على كل شيء قدير. اللهم صل على سيدنا محمد النبي أمي وعاله وبارك وسلم. بسم الله الرحمن الرحيم. اللهم صل على سيدنا محمد وعلى آل سيدنا محمد صلاة تنجينا بها من جميع الأحوال والآفات وتقضي لنا بها جميع الحاجات وتطهرون بها من جميع السيئات وترفعون بها عندك على الدرجات
वतुबल्लिगुना बिहा अक़सल गयात मिन जमीइल खैरात फ़ी हयाती व बअदल ममात इन्नका मुजीबुद्दावात व राफ़िउद्दरजात व या काज़ियल हाजात व या काफ़ियल मुहिम्मात व या दाफ़िअल बलिय्यात व या हल्लल मुश्किलात आग़िस्नी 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 या इलाही इन्नका अला कुल्लि शैइन क़दीर। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन नबिय्यि उम्मिय्यि व आलिहि व बारिक व सल्लिम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन सलातन तुनज्जीना बिहा मिन जमीइल अहवालि वल आफ़ाति व तक़दी लना बिहा जमीअल हाजाति व तुतहिरुना बिहा मिन जमीइल सय्यिआति व तरफ़उना बिहा इंदका अलद दरजात व तुबल्लिगुना बिहा अक़सल गयात मिन जमीइल खैरात फ़ी हयाती व बअदल ममात इन्नका मुजीबुद्दावात व राफ़िउद्दरजात व या काज़ियल हाजात व या काफ़ियल मुहिम्मात व या दाफ़िअल बलिय्यात व या हल्लल मुश्किलात आग़िस्नी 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 या इलाही इन्नका अला कुल्लि शैइन क़दीर। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन नबिय्यि उम्मिय्यि व आलिहि व बारिक व सल्लिम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन सलातन तुनज्जीना बिहा मिन जमीइल अहवालि वल आफ़ाति व तक़दी लना बिहा जमीअल हाजाति व तुतहिरुना बिहा मिन जमीइल सय्यिआति व तरफ़उना बिहा इंदका अलद दरजात व तुबल्लिगुना बिहा अक़सल गयात मिन जमीइल खैरात फ़ी हयाती व बअदल ममात इन्नका मुजीबुद्दावात व राफ़िउद्दरजात व या काज़ियल हाजात व या काफ़ियल मुहिम्मात व या दाफ़िअल बलिय्यात व या हल्लल मुश्किलात आग़िस्नी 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 या इलाही इन्नका अला कुल्लि शैइन क़दीर। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन नबिय्यि उम्मिय्यि व आलिहि व बारिक व सल्लिम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन सलातन तुनज्जीना बिहा मिन जमीइल अहवालि वल आफ़ाति व तक़दी लना बिहा जमीअल हाजाति व तुतहिरुना बिहा मिन जमीइल सय्यिआति व तरफ़उना बिहा इंदका अलद दरजात व तुबल्लिगुना बिहा अक़सल गयात मिन जमीइल खैरात फ़ी हयाती व बअदल ममात इन्नका मुजीबुद्दावात व राफ़िउद्दरजात व या काज़ियल हाजात व या काफ़ियल मुहिम्मात व या दाफ़िअल बलिय्यात व या हल्लल मुश्किलात आग़िस्नी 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 या इलाही इन्नका अला कुल्लि शैइन क़दीर। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन नबिय्यि उम्मिय्यि व आलिहि व बारिक व सल्लिम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन सलातन तुनज्जीना बिहा मिन जमीइल अहवालि वल आफ़ाति व तक़दी लना बिहा जमीअल हाजाति व तुतहिरुना बिहा मिन जमीइल सय्यिआति व तरफ़उना बिहा इंदका अलद दरजात व तुबल्लिगुना बिहा अक़सल गयात मिन जमीइल खैरात फ़ी हयाती व बअदल ममात इन्नका मुजीबुद्दावात व राफ़िउद्दरजात व या काज़ियल हाजात व या काफ़ियल मुहिम्मात व या दाफ़िअल बलिय्यात व या हल्लल मुश्किलात आग़िस्नी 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 या इलाही इन्नका अला कुल्लि शैइन क़दीर। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन नबिय्यि उम्मिय्यि व आलिहि व बारिक व सल्लिम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन सलातन तुनज्जीना बिहा मिन जमीइल अहवालि वल आफ़ाति व तक़दी लना बिहा जमीअल हाजाति व तुतहिरुना बिहा मिन जमीइल सय्यिआति व तरफ़उना बिहा इंदका अलद दरजात व तुबल्लिगुना बिहा अक़सल गयात मिन जमीइल खैरात फ़ी हयाती व बअदल ममात इन्नका मुजीबुद्दावात व राफ़िउद्दरजात
वया काज़ी الحاجات वया काफ़ी المهمات वया दाफ़िअ البليات वया हल्ल المشكلات أغثني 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 يا إلهي إنك على كل شيء قدير. اللهم صل على سيدنا محمد النبي أمي وآله وبارك وسلم. بسم الله الرحمن الرحيم. اللهم صل على سيدنا محمد وعلى آل سيدنا محمد صلاة تنجينا بها من جميع الأحوال والآفات وتقضي لنا بها جميع الحاجات وتطهرنا بها من جميع السيئات وترفعنا بها عندك على الدرجات وتبلغنا بها أقصى الغايات من جميع الخيرات في حياتي وبعد الممات إنك مجيب الدعوات ورافع الدرجات ويا قاضي الحاجات ويا كافي المهمات ويا دافع البليات ويا حل المشكلات. أغثني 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 يا إلهي إنك على كل شيء قدير. اللهم صل على سيدنا محمد النبي أمي وآله وبارك وسلم. بسم الله الرحمن الرحيم. اللهم صل على سيدنا محمد وعلى آل سيدنا محمد صلاة تنجينا بها من جميع الأحوال والآفات وتقضي لنا بها جميع الحاجات وتطهرنا بها من جميع السيئات وترفعنا بها عندك على الدرجات وتبلغنا بها أقصى الغايات من جميع الخيرات في حياتي وبعد الممات إنك مجيب الدعوات ورافع الدرجات ويا قاضي الحاجات ويا كافي المهمات ويا دافع البليات ويا حل المشكلات. أغثني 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 يا إلهي إنك على كل شيء قدير. اللهم صل على سيدنا محمد النبي أمي وآله وبارك وسلم. بسم الله الرحمن الرحيم. اللهم صل على سيدنا محمد وعلى آل سيدنا محمد صلاة تنجينا بها من جميع الأحوال والآفات وتقضي لنا بها جميع الحاجات وتطهرنا بها من جميع السيئات وترفعنا بها عندك على الدرجات وتبلغنا بها أقصى الغايات من جميع الخيرات في حياتي وبعد الممات إنك مجيب الدعوات ورافع الدرجات ويا قاضي الحاجات ويا كافي المهمات ويا دافع البليات ويا حل المشكلات. أغثني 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 يا إلهي إنك على كل شيء قدير. اللهم صل على سيدنا محمد النبي أمي وآله وبارك وسلم. بسم الله الرحمن الرحيم. اللهم صل على سيدنا محمد وعلى آل سيدنا محمد صلاة تنجينا بها من جميع الأحوال والآفات وتقضي لنا بها جميع الحاجات وتطهرنا بها من جميع السيئات وترفعنا بها عندك على الدرجات وتبلغنا بها أقصى الغايات من جميع الخيرات في حياتي وبعد الممات إنك مجيب الدعوات ورافع الدرجات ويا قاضي الحاجات ويا كافي المهمات ويا دافع البليات ويا حل المشكلات. أغثني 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 يا إلهي إنك على كل شيء قدير. اللهم صل على سيدنا محمد النبي أمي وآله وبارك وسلم. بسم الله الرحمن الرحيم. اللهم صل على سيدنا محمد وعلى آل سيدنا محمد صلاة تنجينا بها من جميع الأحوال والآفات وتقضي لنا بها جميع الحاجات وتطهرنا بها من جميع السيئات وترفعنا بها عندك على الدرجات وتبلغنا بها أقصى الغايات من جميع الخيرات في حياتي وبعد الممات إنك مجيب الدعوات ورافع الدرجات ويا قاضي الحاجات ويا كافي المهمات ويا دافع البليات ويا حل المشكلات. أغثني أغثني
आगिस्नी या इलाही इन्नका अला कुल्ली शैइन क़दीर। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन नबिय्यि उम्मिय्यि व आलिहि व बारिक व सल्लिम। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन सलातन तुनज्जीना बिहा मिन जमीइल अहवालि वल आफाति व तक़दी लना बिहा जमीअल हाजाति व तुतहिरुना बिहा मिन जमीइल सय्यिआति व तरफ़उना बिहा इंदका अलद दरजात व तुबल्लिगुना बिहा अक़सल गयात मिन जमीइल खैराति फ़ी हयाति व बअदल ममाति इन्नका मुजीबुद दावात व राफ़िउद दरजात व या काज़ियल हाजात व या काफ़ियल मुहिम्मात व या दाफ़िअल बलिय्यात व या हल्लल मुश्किलात। आगिस्नी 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 या इलाही इन्नका अला कुल्ली शैइन क़दीर। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन नबिय्यि उम्मिय्यि व आलिहि व बारिक व सल्लिम। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन सलातन तुनज्जीना बिहा मिन जमीइल अहवालि वल आफाति व तक़दी लना बिहा जमीअल हाजाति व तुतहिरुना बिहा मिन जमीइल सय्यिआति व तरफ़उना बिहा इंदका अलद दरजात व तुबल्लिगुना बिहा अक़सल गयात मिन जमीइल खैराति फ़ी हयाति व बअदल ममाति इन्नका मुजीबुद दावात व राफ़िउद दरजात व या काज़ियल हाजात व या काफ़ियल मुहिम्मात व या दाफ़िअल बलिय्यात व या हल्लल मुश्किलात। आगिस्नी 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 या इलाही इन्नका अला कुल्ली शैइन क़दीर। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन नबिय्यि उम्मिय्यि व आलिहि व बारिक व सल्लिम। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन सलातन तुनज्जीना बिहा मिन जमीइल अहवालि वल आफाति व तक़दी लना बिहा जमीअल हाजाति व तुतहिरुना बिहा मिन जमीइल सय्यिआति व तरफ़उना बिहा इंदका अलद दरजात व तुबल्लिगुना बिहा अक़सल गयात मिन जमीइल खैराति फ़ी हयाति व बअदल ममाति इन्नका मुजीबुद दावात व राफ़िउद दरजात व या काज़ियल हाजात व या काफ़ियल मुहिम्मात व या दाफ़िअल बलिय्यात व या हल्लल मुश्किलात। आगिस्नी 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 या इलाही इन्नका अला कुल्ली शैइन क़दीर। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन नबिय्यि उम्मिय्यि व आलिहि व बारिक व सल्लिम। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन सलातन तुनज्जीना बिहा मिन जमीइल अहवालि वल आफाति व तक़दी लना बिहा जमीअल हाजाति व तुतहिरुना बिहा मिन जमीइल सय्यिआति व तरफ़उना बिहा इंदका अलद दरजात व तुबल्लिगुना बिहा अक़सल गयात मिन जमीइल खैराति फ़ी हयाति व बअदल ममाति इन्नका मुजीबुद दावात व राफ़िउद दरजात व या काज़ियल हाजात व या काफ़ियल मुहिम्मात व या दाफ़िअल बलिय्यात व या हल्लल मुश्किलात। आगिस्नी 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 या इलाही इन्नका अला कुल्ली शैइन क़दीर। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन नबिय्यि उम्मिय्यि व आलिहि व बारिक व सल्लिम। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन सलातन तुनज्जीना बिहा मिन जमीइल अहवालि वल आफाति व तक़दी लना बिहा जमीअल हाजाति व तुतहिरुना बिहा मिन जमीइल सय्यिआति व तरफ़उना बिहा इंदका अलद दरजात व तुबल्लिगुना बिहा अक़सल गयात मिन जमीइल खैराति फ़ी हयाति व बअदल ममाति इन्नका मुजीबुद दावात व राफ़िउद दरजात व या काज़ियल हाजात व या काफ़ियल मुहिम्मात व या दाफ़िअल बलिय्यात व या हल्लल मुश्किलात। आगिस्नी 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 या इलाही इन्नका अला कुल्ली शैइन क़दीर। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन नबिय्यि उम्मिय्यि व आलिहि व बारिक व सल्लिम।
बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यदिना मुहम्मदिन सलातन तुनज्जीना बिहा मिन जमीइल अहवालि वल आफाति व तक़दीलना बिहा जमीअल हाजाति व तुतहिरुना बिहा मिन जमीइल सय्यिआति व तरफ़उना बिहा इंदक अलद दरजात व तुबल्लिगुना बिहा अक़सल गयात मिन जमीइल खैराति फ़ी हयाति व बअदल ममाति इन्नका मुजीबुद दावात व राफ़िउद दरजात व यकाज़ियल हाजात व यकाफ़ियल मुहिम्मात व यदाफ़िअल बलिय्यात व यहल्लल मुश्किलात आग़िस्नी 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 या इलाही इन्नका अला कुल्लि शैइन क़दीर। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन नबिय्यि उम्मिय्यि व आलिहि व बारिक व सल्लिम। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन सलातन तुनज्जीना बिहा मिन जमीइल अहवालि वल आफाति व तक़दीलना बिहा जमीअल हाजाति व तुतहिरुना बिहा मिन जमीइल सय्यिआति व तरफ़उना बिहा इंदक अलद दरजात व तुबल्लिगुना बिहा अक़सल गयात मिन जमीइल खैराति फ़ी हयाति व बअदल ममाति इन्नका मुजीबुद दावात व राफ़िउद दरजात व यकाज़ियल हाजात व यकाफ़ियल मुहिम्मात व यदाफ़िअल बलिय्यात व यहल्लल मुश्किलात आग़िस्नी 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 या इलाही इन्नका अला कुल्लि शैइन क़दीर। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन नबिय्यि उम्मिय्यि व आलिहि व बारिक व सल्लिम। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन सलातन तुनज्जीना बिहा मिन जमीइल अहवालि वल आफाति व तक़दीलना बिहा जमीअल हाजाति व तुतहिरुना बिहा मिन जमीइल सय्यिआति व तरफ़उना बिहा इंदक अलद दरजात व तुबल्लिगुना बिहा अक़सल गयात मिन जमीइल खैराति फ़ी हयाति व बअदल ममाति इन्नका मुजीबुद दावात व राफ़िउद दरजात व यकाज़ियल हाजात व यकाफ़ियल मुहिम्मात व यदाफ़िअल बलिय्यात व यहल्लल मुश्किलात आग़िस्नी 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 या इलाही इन्नका अला कुल्लि शैइन क़दीर। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन नबिय्यि उम्मिय्यि व आलिहि व बारिक व सल्लिम। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन सलातन तुनज्जीना बिहा मिन जमीइल अहवालि वल आफाति व तक़दीलना बिहा जमीअल हाजाति व तुतहिरुना बिहा मिन जमीइल सय्यिआति व तरफ़उना बिहा इंदक अलद दरजात व तुबल्लिगुना बिहा अक़सल गयात मिन जमीइल खैराति फ़ी हयाति व बअदल ममाति इन्नका मुजीबुद दावात व राफ़िउद दरजात व यकाज़ियल हाजात व यकाफ़ियल मुहिम्मात व यदाफ़िअल बलिय्यात व यहल्लल मुश्किलात आग़िस्नी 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 या इलाही इन्नका अला कुल्लि शैइन क़दीर। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन नबिय्यि उम्मिय्यि व आलिहि व बारिक व सल्लिम। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन सलातन तुनज्जीना बिहा मिन जमीइल अहवालि वल आफाति व तक़दीलना बिहा जमीअल हाजाति व तुतहिरुना बिहा मिन जमीइल सय्यिआति व तरफ़उना बिहा इंदक अलद दरजात व तुबल्लिगुना बिहा अक़सल गयात मिन जमीइल खैराति फ़ी हयाति व बअदल ममाति इन्नका मुजीबुद दावात व राफ़िउद दरजात व यकाज़ियल हाजात व यकाफ़ियल मुहिम्मात व यदाफ़िअल बलिय्यात व यहल्लल मुश्किलात आग़िस्नी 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 या इलाही इन्नका अला कुल्लि शैइन क़दीर। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन नबिय्यि उम्मिय्यि व आलिहि व बारिक व सल्लिम। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन सलातन तुनज्जीना बिहा
من جميع الأحوال والآفات وتقضي لنا بها جميع الحاجات وتطهرنا بها من جميع السيئات وترفعنا بها عندك على الدرجات وتبلغنا بها أقصى الغايات من جميع الخيرات في حياتي وبعد الممات إنك مجيب الدعوات ورافع الدرجات ويا قاضي الحاجات ويا كافي المهمات ويا دافع البليات ويا حل المشكلات أغثني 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 يا إلهي إنك على كل شيء قدير. اللهم صل على سيدنا محمد النبي أمي وآله وبارك وسلم. بسم الله الرحمن الرحيم. اللهم صل على سيدنا محمد وعلى آل سيدنا محمد صلاة تنجينا بها من جميع الأحوال والآفات وتقضي لنا بها جميع الحاجات وتطهرنا بها من جميع السيئات وترفعنا بها عندك على الدرجات وتبلغنا بها أقصى الغايات من جميع الخيرات في حياتي وبعد الممات إنك مجيب الدعوات ورافع الدرجات ويا قاضي الحاجات ويا كافي المهمات ويا دافع البليات ويا حل المشكلات أغثني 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 يا إلهي إنك على كل شيء قدير. اللهم صل على سيدنا محمد النبي أمي وآله وبارك وسلم. بسم الله الرحمن الرحيم. اللهم صل على سيدنا محمد وعلى آل سيدنا محمد صلاة تنجينا بها من جميع الأحوال والآفات وتقضي لنا بها جميع الحاجات وتطهرنا بها من جميع السيئات وترفعنا بها عندك على الدرجات وتبلغنا بها أقصى الغايات من جميع الخيرات في حياتي وبعد الممات إنك مجيب الدعوات ورافع الدرجات ويا قاضي الحاجات ويا كافي المهمات ويا دافع البليات ويا حل المشكلات أغثني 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 يا إلهي إنك على كل شيء قدير. اللهم صل على سيدنا محمد النبي أمي وآله وبارك وسلم. بسم الله الرحمن الرحيم. اللهم صل على سيدنا محمد وعلى آل سيدنا محمد صلاة تنجينا بها من جميع الأحوال والآفات وتقضي لنا بها جميع الحاجات وتطهرنا بها من جميع السيئات وترفعنا بها عندك على الدرجات وتبلغنا بها أقصى الغايات من جميع الخيرات في حياتي وبعد الممات إنك مجيب الدعوات ورافع الدرجات ويا قاضي الحاجات ويا كافي المهمات ويا دافع البليات ويا حل المشكلات أغثني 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 يا إلهي إنك على كل شيء قدير. اللهم صل على سيدنا محمد النبي أمي وآله وبارك وسلم. بسم الله الرحمن الرحيم. اللهم صل على سيدنا محمد وعلى آل سيدنا محمد صلاة تنجينا بها من جميع الأحوال والآفات وتقضي لنا بها جميع الحاجات وتطهرنا بها من جميع السيئات وترفعنا بها عندك على الدرجات وتبلغنا بها أقصى الغايات من جميع الخيرات في حياتي وبعد الممات إنك مجيب الدعوات ورافع الدرجات ويا قاضي الحاجات ويا كافي المهمات ويا دافع البليات ويا حل المشكلات أغثني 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 يا إلهي إنك على كل شيء قدير. اللهم صل على سيدنا محمد النبي أمي وآله وبارك وسلم. بسم الله الرحمن الرحيم. اللهم صل على سيدنا محمد وعلى آل سيدنا محمد صلاة تنجينا بها من جميع الأحوال والآفات وتقضي لنا بها جميع الحاجات وتطهرنا بها من جميع السيئات وترفعنا بها عندك على الدرجات
वतुबल्लिगुना बिहा अक़सल ग़यात मिन जमीइल ख़ैरात फ़ी हयाती व बअदल ममात इन्नका मुजीबुद्दावात व राफ़िउद्दरजात व या क़ाज़ियल हाजात व या काफ़ियल मुहिम्मात व या दाफ़िअल बलिय्यात व या हल्लल मुश्किलात आग़िस्नी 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 या इलाही इन्नका अला कुल्लि शैइन क़दीर। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन नबिय्यि उम्मिय्यि व आलिहि व बारिक व सल्लिम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन सलातन तुनज्जीना बिहा मिन जमीइल अहवालि वल आफ़ाति व तक़दी लना बिहा जमीअल हाजाति व तुतहिरुना बिहा मिन जमीइल सय्यिआति व तरफ़उना बिहा इंदका अलद दरजात व तुबल्लिगुना बिहा अक़सल ग़यात मिन जमीइल ख़ैरात फ़ी हयाती व बअदल ममात इन्नका मुजीबुद्दावात व राफ़िउद्दरजात व या क़ाज़ियल हाजात व या काफ़ियल मुहिम्मात व या दाफ़िअल बलिय्यात व या हल्लल मुश्किलात आग़िस्नी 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 या इलाही इन्नका अला कुल्लि शैइन क़दीर। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन नबिय्यि उम्मिय्यि व आलिहि व बारिक व सल्लिम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन सलातन तुनज्जीना बिहा मिन जमीइल अहवालि वल आफ़ाति व तक़दी लना बिहा जमीअल हाजाति व तुतहिरुना बिहा मिन जमीइल सय्यिआति व तरफ़उना बिहा इंदका अलद दरजात व तुबल्लिगुना बिहा अक़सल ग़यात मिन जमीइल ख़ैरात फ़ी हयाती व बअदल ममात इन्नका मुजीबुद्दावात व राफ़िउद्दरजात व या क़ाज़ियल हाजात व या काफ़ियल मुहिम्मात व या दाफ़िअल बलिय्यात व या हल्लल मुश्किलात आग़िस्नी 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 या इलाही इन्नका अला कुल्लि शैइन क़दीर। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन नबिय्यि उम्मिय्यि व आलिहि व बारिक व सल्लिम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन सलातन तुनज्जीना बिहा मिन जमीइल अहवालि वल आफ़ाति व तक़दी लना बिहा जमीअल हाजाति व तुतहिरुना बिहा मिन जमीइल सय्यिआति व तरफ़उना बिहा इंदका अलद दरजात व तुबल्लिगुना बिहा अक़सल ग़यात मिन जमीइल ख़ैरात फ़ी हयाती व बअदल ममात इन्नका मुजीबुद्दावात व राफ़िउद्दरजात व या क़ाज़ियल हाजात व या काफ़ियल मुहिम्मात व या दाफ़िअल बलिय्यात व या हल्लल मुश्किलात आग़िस्नी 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 या इलाही इन्नका अला कुल्लि शैइन क़दीर। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन नबिय्यि उम्मिय्यि व आलिहि व बारिक व सल्लिम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन सलातन तुनज्जीना बिहा मिन जमीइल अहवालि वल आफ़ाति व तक़दी लना बिहा जमीअल हाजाति व तुतहिरुना बिहा मिन जमीइल सय्यिआति व तरफ़उना बिहा इंदका अलद दरजात व तुबल्लिगुना बिहा अक़सल ग़यात मिन जमीइल ख़ैरात फ़ी हयाती व बअदल ममात इन्नका मुजीबुद्दावात व राफ़िउद्दरजात व या क़ाज़ियल हाजात व या काफ़ियल मुहिम्मात व या दाफ़िअल बलिय्यात व या हल्लल मुश्किलात आग़िस्नी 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 या इलाही इन्नका अला कुल्लि शैइन क़दीर। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन नबिय्यि उम्मिय्यि व आलिहि व बारिक व सल्लिम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन सलातन तुनज्जीना बिहा मिन जमीइल अहवालि वल आफ़ाति व तक़दी लना बिहा जमीअल हाजाति व तुतहिरुना बिहा मिन जमीइल सय्यिआति व तरफ़उना बिहा इंदका अलद दरजात व तुबल्लिगुना बिहा अक़सल ग़यात मिन जमीइल ख़ैरात फ़ी हयाती व बअदल ममात इन्नका मुजीबुद्दावात व राफ़िउद्दरजात
वया काज़ी الحاجات वया काफ़ी المهمات वया दाफ़िअ البليات वया हल्ल المشكلات أغثني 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 يا إلهي إنك على كل شيء قدير اللهم صل على سيدنا محمد النبي أمي وآله وبارك وسلم بسم الله الرحمن الرحيم اللهم صل على سيدنا محمد وعلى آل سيدنا محمد صلاة تنجينا بها من جميع الأحوال والآفات وتقضي لنا بها جميع الحاجات وتطهرنا بها من جميع السيئات وترفعنا بها عندك على الدرجات وتبلغنا بها أقصى الغايات من جميع الخيرات في حياتي وبعد الممات إنك مجيب الدعوات ورافع الدرجات ويا قاضي الحاجات ويا كافي المهمات ويا دافع البليات ويا حل المشكلات أغثني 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 يا إلهي إنك على كل شيء قدير اللهم صل على سيدنا محمد النبي أمي وآله وبارك وسلم بسم الله الرحمن الرحيم اللهم صل على سيدنا محمد وعلى آل سيدنا محمد صلاة تنجينا بها من جميع الأحوال والآفات وتقضي لنا بها جميع الحاجات وتطهرنا بها من جميع السيئات وترفعنا بها عندك على الدرجات وتبلغنا بها أقصى الغايات من جميع الخيرات في حياتي وبعد الممات إنك مجيب الدعوات ورافع الدرجات ويا قاضي الحاجات ويا كافي المهمات ويا دافع البليات ويا حل المشكلات أغثني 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 يا إلهي إنك على كل شيء قدير اللهم صل على سيدنا محمد النبي أمي وآله وبارك وسلم بسم الله الرحمن الرحيم اللهم صل على سيدنا محمد وعلى آل سيدنا محمد صلاة تنجينا بها من جميع الأحوال والآفات وتقضي لنا بها جميع الحاجات وتطهرنا بها من جميع السيئات وترفعنا بها عندك على الدرجات وتبلغنا بها أقصى الغايات من جميع الخيرات في حياتي وبعد الممات إنك مجيب الدعوات ورافع الدرجات ويا قاضي الحاجات ويا كافي المهمات ويا دافع البليات ويا حل المشكلات أغثني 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 يا إلهي إنك على كل شيء قدير اللهم صل على سيدنا محمد النبي أمي وآله وبارك وسلم بسم الله الرحمن الرحيم اللهم صل على سيدنا محمد وعلى آل سيدنا محمد صلاة تنجينا بها من جميع الأحوال والآفات وتقضي لنا بها جميع الحاجات وتطهرنا بها من جميع السيئات وترفعنا بها عندك على الدرجات وتبلغنا بها أقصى الغايات من جميع الخيرات في حياتي وبعد الممات إنك مجيب الدعوات ورافع الدرجات ويا قاضي الحاجات ويا كافي المهمات ويا دافع البليات ويا حل المشكلات أغثني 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 يا إلهي إنك على كل شيء قدير اللهم صل على سيدنا محمد النبي أمي وآله وبارك وسلم بسم الله الرحمن الرحيم اللهم صل على سيدنا محمد وعلى آل سيدنا محمد صلاة تنجينا بها من جميع الأحوال والآفات وتقضي لنا بها جميع الحاجات وتطهرنا بها من جميع السيئات وترفعنا بها عندك على الدرجات وتبلغنا بها أقصى الغايات من جميع الخيرات في حياتي وبعد الممات إنك مجيب الدعوات ورافع الدرجات ويا قاضي الحاجات ويا كافي المهمات ويا دافع البليات ويا حل المشكلات أغثني أغثني
अग़िस्नी या इलाही इन्नका अला कुल्लि शैइन क़दीर। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन नबिय्यि उम्मिय्यि व आलिहि व बारिक व सल्लिम। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन सलातन तुनज्जीना बिहा मिन जमीइल अहवालि वल आफाति व तक़दी लना बिहा जमीअल हाजाति व तुतहिरुना बिहा मिन जमीइल सय्यिआति व तरफ़उना बिहा इंदका अलद दरजात व तुबल्लिगुना बिहा अक़सल गयात मिन जमीइल खैराति फ़ी हयाति व बअदल ममाति इन्नका मुजीबुद दावात व राफ़िउद दरजात व या काज़ियल हाजात व या काफ़ियल मुहिम्मात व या दाफ़िअल बलिय्यात व या हल्लल मुश्किलात। अग़िस्नी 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 या इलाही इन्नका अला कुल्लि शैइन क़दीर। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन नबिय्यि उम्मिय्यि व आलिहि व बारिक व सल्लिम। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन सलातन तुनज्जीना बिहा मिन जमीइल अहवालि वल आफाति व तक़दी लना बिहा जमीअल हाजाति व तुतहिरुना बिहा मिन जमीइल सय्यिआति व तरफ़उना बिहा इंदका अलद दरजात व तुबल्लिगुना बिहा अक़सल गयात मिन जमीइल खैराति फ़ी हयाति व बअदल ममाति इन्नका मुजीबुद दावात व राफ़िउद दरजात व या काज़ियल हाजात व या काफ़ियल मुहिम्मात व या दाफ़िअल बलिय्यात व या हल्लल मुश्किलात। अग़िस्नी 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 या इलाही इन्नका अला कुल्लि शैइन क़दीर। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन नबिय्यि उम्मिय्यि व आलिहि व बारिक व सल्लिम। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन सलातन तुनज्जीना बिहा मिन जमीइल अहवालि वल आफाति व तक़दी लना बिहा जमीअल हाजाति व तुतहिरुना बिहा मिन जमीइल सय्यिआति व तरफ़उना बिहा इंदका अलद दरजात व तुबल्लिगुना बिहा अक़सल गयात मिन जमीइल खैराति फ़ी हयाति व बअदल ममाति इन्नका मुजीबुद दावात व राफ़िउद दरजात व या काज़ियल हाजात व या काफ़ियल मुहिम्मात व या दाफ़िअल बलिय्यात व या हल्लल मुश्किलात। अग़िस्नी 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 या इलाही इन्नका अला कुल्लि शैइन क़दीर। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन नबिय्यि उम्मिय्यि व आलिहि व बारिक व सल्लिम। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन सलातन तुनज्जीना बिहा मिन जमीइल अहवालि वल आफाति व तक़दी लना बिहा जमीअल हाजाति व तुतहिरुना बिहा मिन जमीइल सय्यिआति व तरफ़उना बिहा इंदका अलद दरजात व तुबल्लिगुना बिहा अक़सल गयात मिन जमीइल खैराति फ़ी हयाति व बअदल ममाति इन्नका मुजीबुद दावात व राफ़िउद दरजात व या काज़ियल हाजात व या काफ़ियल मुहिम्मात व या दाफ़िअल बलिय्यात व या हल्लल मुश्किलात। अग़िस्नी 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 या इलाही इन्नका अला कुल्लि शैइन क़दीर। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन नबिय्यि उम्मिय्यि व आलिहि व बारिक व सल्लिम। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन सलातन तुनज्जीना बिहा मिन जमीइल अहवालि वल आफाति व तक़दी लना बिहा जमीअल हाजाति व तुतहिरुना बिहा मिन जमीइल सय्यिआति व तरफ़उना बिहा इंदका अलद दरजात व तुबल्लिगुना बिहा अक़सल गयात मिन जमीइल खैराति फ़ी हयाति व बअदल ममाति इन्नका मुजीबुद दावात व राफ़िउद दरजात व या काज़ियल हाजात व या काफ़ियल मुहिम्मात व या दाफ़िअल बलिय्यात व या हल्लल मुश्किलात। अग़िस्नी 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 या इलाही इन्नका अला कुल्लि शैइन क़दीर। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन नबिय्यि उम्मिय्यि व आलिहि व बारिक व सल्लिम।
बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यदिना मुहम्मदिन सलातन तुनज्जीना बिहा मिन जमीइल अहवालि वल आफाति व तक़दीलना बिहा जमीअल हाजाति व तुतहिरुना बिहा मिन जमीइल सय्यिआति व तरफ़ऊना बिहा इंदक अलद दरजात व तुबल्लिगुना बिहा अक़सल गयात मिन जमीइल खैराति फ़ी हयाति व बअदल ममाति इन्नका मुजीबुद दावात व राफ़िउद दरजात व यकाज़ियल हाजात व यकाफ़ियल मुहिम्मात व यदाफ़िअल बलिय्यात व यहल्लल मुश्किलात आग़िस्नी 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 या इलाही इन्नका अला कुल्लि शैइन क़दीर। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन नबिय्यि उम्मिय्यि व आलिहि व बारिक व सल्लिम। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन सलातन तुनज्जीना बिहा मिन जमीइल अहवालि वल आफाति व तक़दीलना बिहा जमीअल हाजाति व तुतहिरुना बिहा मिन जमीइल सय्यिआति व तरफ़ऊना बिहा इंदक अलद दरजात व तुबल्लिगुना बिहा अक़सल गयात मिन जमीइल खैराति फ़ी हयाति व बअदल ममाति इन्नका मुजीबुद दावात व राफ़िउद दरजात व यकाज़ियल हाजात व यकाफ़ियल मुहिम्मात व यदाफ़िअल बलिय्यात व यहल्लल मुश्किलात आग़िस्नी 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 या इलाही इन्नका अला कुल्लि शैइन क़दीर। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन नबिय्यि उम्मिय्यि व आलिहि व बारिक व सल्लिम। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन सलातन तुनज्जीना बिहा मिन जमीइल अहवालि वल आफाति व तक़दीलना बिहा जमीअल हाजाति व तुतहिरुना बिहा मिन जमीइल सय्यिआति व तरफ़ऊना बिहा इंदक अलद दरजात व तुबल्लिगुना बिहा अक़सल गयात मिन जमीइल खैराति फ़ी हयाति व बअदल ममाति इन्नका मुजीबुद दावात व राफ़िउद दरजात व यकाज़ियल हाजात व यकाफ़ियल मुहिम्मात व यदाफ़िअल बलिय्यात व यहल्लल मुश्किलात आग़िस्नी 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 या इलाही इन्नका अला कुल्लि शैइन क़दीर। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन नबिय्यि उम्मिय्यि व आलिहि व बारिक व सल्लिम। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन सलातन तुनज्जीना बिहा मिन जमीइल अहवालि वल आफाति व तक़दीलना बिहा जमीअल हाजाति व तुतहिरुना बिहा मिन जमीइल सय्यिआति व तरफ़ऊना बिहा इंदक अलद दरजात व तुबल्लिगुना बिहा अक़सल गयात मिन जमीइल खैराति फ़ी हयाति व बअदल ममाति इन्नका मुजीबुद दावात व राफ़िउद दरजात व यकाज़ियल हाजात व यकाफ़ियल मुहिम्मात व यदाफ़िअल बलिय्यात व यहल्लल मुश्किलात आग़िस्नी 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 या इलाही इन्नका अला कुल्लि शैइन क़दीर। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन नबिय्यि उम्मिय्यि व आलिहि व बारिक व सल्लिम। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन सलातन तुनज्जीना बिहा मिन जमीइल अहवालि वल आफाति व तक़दीलना बिहा जमीअल हाजाति व तुतहिरुना बिहा मिन जमीइल सय्यिआति व तरफ़ऊना बिहा इंदक अलद दरजात व तुबल्लिगुना बिहा अक़सल गयात मिन जमीइल खैराति फ़ी हयाति व बअदल ममाति इन्नका मुजीबुद दावात व राफ़िउद दरजात व यकाज़ियल हाजात व यकाफ़ियल मुहिम्मात व यदाफ़िअल बलिय्यात व यहल्लल मुश्किलात आग़िस्नी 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 या इलाही इन्नका अला कुल्लि शैइन क़दीर। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन नबिय्यि उम्मिय्यि व आलिहि व बारिक व सल्लिम। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन सलातन तुनज्जीना बिहा मिन जमीइल अहवालि वल आफाति व तक़दीलना बिहा
جميع الحاجات وتطهرون بها من جميع السيئات وترفعون بها عندك على الدرجات وتبلغون بها أقصى الغايات من جميع الخيرات في حياتي وبعد الممات إنك مجيب الدعوات ورافع الدرجات ويقاضي الحاجات ويكافي المهمات ويدافع البليات ويحل المشكلات. أغثني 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 يا إلهي إنك على كل شيء قدير. اللهم صل على سيدنا محمد النبي أمي وعاله وبارك وسلم. بسم الله الرحمن الرحيم. اللهم صل على سيدنا محمد وعلى آل سيدنا محمد صلاة تنجينا بها من جميع الأحوال والآفات وتقضي لنا بها جميع الحاجات وتطهرون بها من جميع السيئات وترفعون بها عندك على الدرجات وتبلغون بها أقصى الغايات من جميع الخيرات في حياتي وبعد الممات إنك مجيب الدعوات ورافع الدرجات ويقاضي الحاجات ويكافي المهمات ويدافع البليات ويحل المشكلات. أغثني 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 يا إلهي إنك على كل شيء قدير. اللهم صل على سيدنا محمد النبي أمي وعاله وبارك وسلم. بسم الله الرحمن الرحيم. اللهم صل على سيدنا محمد وعلى آل سيدنا محمد صلاة تنجينا بها من جميع الأحوال والآفات وتقضي لنا بها جميع الحاجات وتطهرون بها من جميع السيئات وترفعون بها عندك على الدرجات وتبلغون بها أقصى الغايات من جميع الخيرات في حياتي وبعد الممات إنك مجيب الدعوات ورافع الدرجات ويقاضي الحاجات ويكافي المهمات ويدافع البليات ويحل المشكلات. أغثني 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 يا إلهي إنك على كل شيء قدير. اللهم صل على سيدنا محمد النبي أمي وعاله وبارك وسلم. بسم الله الرحمن الرحيم. اللهم صل على سيدنا محمد وعلى آل سيدنا محمد صلاة تنجينا بها من جميع الأحوال والآفات وتقضي لنا بها جميع الحاجات وتطهرون بها من جميع السيئات وترفعون بها عندك على الدرجات وتبلغون بها أقصى الغايات من جميع الخيرات في حياتي وبعد الممات إنك مجيب الدعوات ورافع الدرجات ويقاضي الحاجات ويكافي المهمات ويدافع البليات ويحل المشكلات. أغثني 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 يا إلهي إنك على كل شيء قدير. اللهم صل على سيدنا محمد النبي أمي وعاله وبارك وسلم. بسم الله الرحمن الرحيم. اللهم صل على سيدنا محمد وعلى آل سيدنا محمد صلاة تنجينا بها من جميع الأحوال والآفات وتقضي لنا بها جميع الحاجات وتطهرون بها من جميع السيئات وترفعون بها عندك على الدرجات وتبلغون بها أقصى الغايات من جميع الخيرات في حياتي وبعد الممات إنك مجيب الدعوات ورافع الدرجات ويقاضي الحاجات ويكافي المهمات ويدافع البليات ويحل المشكلات. أغثني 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 يا إلهي إنك على كل شيء قدير. اللهم صل على سيدنا محمد النبي أمي وعاله وبارك وسلم. بسم الله الرحمن الرحيم. اللهم صل على سيدنا محمد وعلى آل سيدنا محمد صلاة تنجينا بها من جميع الأحوال والآفات وتقضي لنا بها جميع الحاجات وتطهرون بها من جميع السيئات وترفعون بها عندك على الدرجات
वतुबल्लिगुना बिहा अक़सल ग़यात मिन जमीइल ख़ैरात फ़ी हयाती व बअदल ममात इन्नका मुजीबुद्दावात व राफ़िउद दरजात व यकाज़ियल हाजात व यकाफ़ियल मुहिम्मात व यदाफ़िअल बलिय्यात व यहल्लल मुश्किलात आग़िस्नी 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 या इलाही इन्नका अला कुल्लि शैइन क़दीर। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन नबिय्यि उम्मी व आलिहि व बारिक व सल्लिम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन सलातन तुनज्जीना बिहा मिन जमीइल अहवालि वल आफ़ाति व तक़दी लना बिहा जमीअल हाजाति व तुतहिरुना बिहा मिन जमीइल सय्यिआति व तरफ़उना बिहा इंदका अलद दरजात व तुबल्लिगुना बिहा अक़सल ग़यात मिन जमीइल ख़ैरात फ़ी हयाती व बअदल ममात इन्नका मुजीबुद्दावात व राफ़िउद दरजात व यकाज़ियल हाजात व यकाफ़ियल मुहिम्मात व यदाफ़िअल बलिय्यात व यहल्लल मुश्किलात आग़िस्नी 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 या इलाही इन्नका अला कुल्लि शैइन क़दीर। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन नबिय्यि उम्मी व आलिहि व बारिक व सल्लिम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन सलातन तुनज्जीना बिहा मिन जमीइल अहवालि वल आफ़ाति व तक़दी लना बिहा जमीअल हाजाति व तुतहिरुना बिहा मिन जमीइल सय्यिआति व तरफ़उना बिहा इंदका अलद दरजात व तुबल्लिगुना बिहा अक़सल ग़यात मिन जमीइल ख़ैरात फ़ी हयाती व बअदल ममात इन्नका मुजीबुद्दावात व राफ़िउद दरजात व यकाज़ियल हाजात व यकाफ़ियल मुहिम्मात व यदाफ़िअल बलिय्यात व यहल्लल मुश्किलात आग़िस्नी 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 या इलाही इन्नका अला कुल्लि शैइन क़दीर। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन नबिय्यि उम्मी व आलिहि व बारिक व सल्लिम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन सलातन तुनज्जीना बिहा मिन जमीइल अहवालि वल आफ़ाति व तक़दी लना बिहा जमीअल हाजाति व तुतहिरुना बिहा मिन जमीइल सय्यिआति व तरफ़उना बिहा इंदका अलद दरजात व तुबल्लिगुना बिहा अक़सल ग़यात मिन जमीइल ख़ैरात फ़ी हयाती व बअदल ममात इन्नका मुजीबुद्दावात व राफ़िउद दरजात व यकाज़ियल हाजात व यकाफ़ियल मुहिम्मात व यदाफ़िअल बलिय्यात व यहल्लल मुश्किलात आग़िस्नी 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 या इलाही इन्नका अला कुल्लि शैइन क़दीर। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन नबिय्यि उम्मी व आलिहि व बारिक व सल्लिम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन सलातन तुनज्जीना बिहा मिन जमीइल अहवालि वल आफ़ाति व तक़दी लना बिहा जमीअल हाजाति व तुतहिरुना बिहा मिन जमीइल सय्यिआति व तरफ़उना बिहा इंदका अलद दरजात व तुबल्लिगुना बिहा अक़सल ग़यात मिन जमीइल ख़ैरात फ़ी हयाती व बअदल ममात इन्नका मुजीबुद्दावात व राफ़िउद दरजात व यकाज़ियल हाजात व यकाफ़ियल मुहिम्मात व यदाफ़िअल बलिय्यात व यहल्लल मुश्किलात आग़िस्नी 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 या इलाही इन्नका अला कुल्लि शैइन क़दीर। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन नबिय्यि उम्मी व आलिहि व बारिक व सल्लिम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन सलातन तुनज्जीना बिहा मिन जमीइल अहवालि वल आफ़ाति व तक़दी लना बिहा जमीअल हाजाति व तुतहिरुना बिहा मिन जमीइल सय्यिआति व तरफ़उना बिहा इंदका अलद दरजात व तुबल्लिगुना बिहा अक़सल ग़यात मिन जमीइल ख़ैरात फ़ी हयाती व बअदल ममात इन्नका मुजीबुद्दावात व राफ़िउद दरजात
वया काज़ी अल-हाजात वया काफ़ी अल-मुहिम्मात वया दाफ़ि अल-बलियात वया हल्ल अल-मुश्किलात आग़िस्नी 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 या इलाही इन्नका अला कुल्लि शैइन क़दीर। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन नबिय्यि उम्मिय्यि व आलिहि व बारिक व सल्लिम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन सलातन तुनज्जीना बिहा मिन जमीइल अहवालि वल आफ़ाति व तक़दी लना बिहा जमीअल हाजाति व तुतहिरुना बिहा मिन जमीइल सय्यिआति व तरफ़ऊना बिहा इंदका अलद दरजात व तुबल्लिगुना बिहा अक़सल गयात मिन जमीइल खैराति फ़ी हयाति व बअदल ममाति इन्नका मुजीबुद दावात व राफ़िउद दरजात व या काज़ियल हाजात व या काफ़ियल मुहिम्मात व या दाफ़िअल बलियात व या हल्लल मुश्किलात आग़िस्नी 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 या इलाही इन्नका अला कुल्लि शैइन क़दीर। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन नबिय्यि उम्मिय्यि व आलिहि व बारिक व सल्लिम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन सलातन तुनज्जीना बिहा मिन जमीइल अहवालि वल आफ़ाति व तक़दी लना बिहा जमीअल हाजाति व तुतहिरुना बिहा मिन जमीइल सय्यिआति व तरफ़ऊना बिहा इंदका अलद दरजात व तुबल्लिगुना बिहा अक़सल गयात मिन जमीइल खैराति फ़ी हयाति व बअदल ममाति इन्नका मुजीबुद दावात व राफ़िउद दरजात व या काज़ियल हाजात व या काफ़ियल मुहिम्मात व या दाफ़िअल बलियात व या हल्लल मुश्किलात आग़िस्नी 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 या इलाही इन्नका अला कुल्लि शैइन क़दीर। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन नबिय्यि उम्मिय्यि व आलिहि व बारिक व सल्लिम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन सलातन तुनज्जीना बिहा मिन जमीइल अहवालि वल आफ़ाति व तक़दी लना बिहा जमीअल हाजाति व तुतहिरुना बिहा मिन जमीइल सय्यिआति व तरफ़ऊना बिहा इंदका अलद दरजात व तुबल्लिगुना बिहा अक़सल गयात मिन जमीइल खैराति फ़ी हयाति व बअदल ममाति इन्नका मुजीबुद दावात व राफ़िउद दरजात व या काज़ियल हाजात व या काफ़ियल मुहिम्मात व या दाफ़िअल बलियात व या हल्लल मुश्किलात आग़िस्नी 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 या इलाही इन्नका अला कुल्लि शैइन क़दीर। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन नबिय्यि उम्मिय्यि व आलिहि व बारिक व सल्लिम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन सलातन तुनज्जीना बिहा मिन जमीइल अहवालि वल आफ़ाति व तक़दी लना बिहा जमीअल हाजाति व तुतहिरुना बिहा मिन जमीइल सय्यिआति व तरफ़ऊना बिहा इंदका अलद दरजात व तुबल्लिगुना बिहा अक़सल गयात मिन जमीइल खैराति फ़ी हयाति व बअदल ममाति इन्नका मुजीबुद दावात व राफ़िउद दरजात व या काज़ियल हाजात व या काफ़ियल मुहिम्मात व या दाफ़िअल बलियात व या हल्लल मुश्किलात आग़िस्नी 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 या इलाही इन्नका अला कुल्लि शैइन क़दीर। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन नबिय्यि उम्मिय्यि व आलिहि व बारिक व सल्लिम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन सलातन तुनज्जीना बिहा मिन जमीइल अहवालि वल आफ़ाति व तक़दी लना बिहा जमीअल हाजाति व तुतहिरुना बिहा मिन जमीइल सय्यिआति व तरफ़ऊना बिहा इंदका अलद दरजात व तुबल्लिगुना बिहा अक़सल गयात मिन जमीइल खैराति फ़ी हयाति व बअदल ममाति इन्नका मुजीबुद दावात व राफ़िउद दरजात व या काज़ियल हाजात व या काफ़ियल मुहिम्मात व या दाफ़िअल बलियात व या हल्लल मुश्किलात आग़िस्नी आग़िस्नी
आगिस्नी या इलाही इन्नका अला कुल्ली शैइन क़दीर। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन नबिय्यि उम्मिय्यि व आलिहि व बारिक व सल्लिम। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन सलातन तुनज्जीना बिहा मिन जमीइल अहवालि वल आफाति व तक़दी लना बिहा जमीअल हाजाति व तुतहिरुना बिहा मिन जमीइल सय्यिआति व तरफ़उना बिहा इंदका अलद दरजात व तुबल्लिगुना बिहा अक़सल गयात मिन जमीइल खैराति फ़ी हयाति व बअदल ममाति इन्नका मुजीबुद दावात व राफ़िउद दरजात व या काज़ियल हाजात व या काफ़ियल मुहिम्मात व या दाफ़िअल बलिय्यात व या हल्लल मुश्किलात। आगिस्नी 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 या इलाही इन्नका अला कुल्ली शैइन क़दीर। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन नबिय्यि उम्मिय्यि व आलिहि व बारिक व सल्लिम। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन सलातन तुनज्जीना बिहा मिन जमीइल अहवालि वल आफाति व तक़दी लना बिहा जमीअल हाजाति व तुतहिरुना बिहा मिन जमीइल सय्यिआति व तरफ़उना बिहा इंदका अलद दरजात व तुबल्लिगुना बिहा अक़सल गयात मिन जमीइल खैराति फ़ी हयाति व बअदल ममाति इन्नका मुजीबुद दावात व राफ़िउद दरजात व या काज़ियल हाजात व या काफ़ियल मुहिम्मात व या दाफ़िअल बलिय्यात व या हल्लल मुश्किलात। आगिस्नी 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 या इलाही इन्नका अला कुल्ली शैइन क़दीर। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन नबिय्यि उम्मिय्यि व आलिहि व बारिक व सल्लिम।